बहू सुथरी सै बजरंग की, कती चाला सै। कोए देखण नै हो, कोए देखण नै ना जाइयो। आ गया बेटा। जान का गाला रजनी। सै। हाँ माँ। आ गई बेटी? आ गई। कितना क रह गया? होवै कितना था माँ, सारा ही पड़्या है, दो जणे आं हम, अर थोड़ा घास खड़्या है। बेटी, पहले तो थम लागे कोनी, इब एकदम थोड़ी होगा, घास हो गया घणा। मन्ने के कहो माँ, जिब तो थारा बेटा हांडी गया, मैं एकली किस गेले जाऊं? अरे मैं तन्ने कहूं थी थम भी चाल पड़ो अर तो पेंडा छूट जा तावळा। हाँ बेटी, मेरे पे के खोदी हो सै इस उम्र में, घर का एक काम ना बणदा मेरे तै। अर एक बासण पाणी का ल्या दे, पाणी कोन्या उसमें। माँ, सारी दोफारी तो खेत में कमा के आई, बांधे बासण पाणी का ल्या दियो, आप को ली आंदी। ए बेटी, दो डंग पै सै, भाज के भर ले ना। माँ, तन्ने दो डंग लागे हैं, सारे दिन तो खेत में धंधा फूको, फेर आके घर का भी फूको, यो सुख भी कोनी के तेरा माँ। घर का तो कर ले, जीणा हराम कर राख्या है। के बात? ये डुड्डू ये पी जागा के? के हो गया? टूक कोनी खाणी? खा ले तो, घूंट मार ले एक बार। अच्छा, मैं बैठी ए रहूंगी डोबरिया की बाट में फिर। बाट देखण के यार तू भी। चल। सारे दिन मन्ने बहुत काम सै, तन्ने तो थ्या जायो टीम ला। बजरंग, कित गया रे? कोनी वो तो। ए भाभी, मेरे तो घूंघट है, बजरंग तै तो मैं घणा ए छोटा हूँ। अच्छा देवर, मन्ने तो बेरा ही कोन था, बाकी लागदा कोनी छोटा है, तेरी टांट तो सारी धोली होई पड़ी है। भाभी, मैं बाहर रहूं हूँ और बाहर का खान पान इसा ए हो है, उसकी वजह तै धोले हो गए। ठीक सै देवर, मन्ने देख्या कोनी नै। अच्छा, न्यू तो बता दे, के काम आया था? काम तो के होता भाभी, मैं तो बजरंग भाई तै मिलण खातर आया था, कई दिन हो गए मिली। ठीक सै देवर, चा पीऊगा के? या के कहण की बात है भाभी, दो कप चा बणा ल्या, अर बेवकूफ आदमी होगा जो तेरे हाथ की नाटेगा। अरे मैं प्याऊंगी चा तन्ने, शर्म आवै तन्ने किमे ऐसा चा पीणिया, बहू कै स्यामी खड़्या। तू जेठ लागै सै अर बजरंग तै तो घणा ए बड्डा सै। हाँ चाची, बहुत बढ़िया बात करे है, बजरंग तै बड्डा हूँ। मेरी माँ नू कहे थी बजरंग तै 2 महीने छोटा है। हाँ, तेरे तो पोतड़े सूखे ढोलिया पे, आया सै माँ आला। अर तू क्यूकर मुंह नै पाड़े खड़ी, तन्ने शर्म नी आंदी? माँ, मन्ने के बेरा था, यो ए कह था देवर लागू हूँ। हाँ, यो तो तड़कै नै लोग बणेगा तेरा, बणा लेगी। छकड़ा समूह नै। माँ, तू तो सारी हाण उल्टी बोली जा है। मैं ठीक बोलूं सूं, इस थोबड़ा नै ढक के रख्या कर, सुणगी, सारी हाण शोरूम की ढाल पाड़े रखै। के रोला कर रहे हो माँ? अरे के रोला कर रख्या सै, स्त्री बन्नो नै टिका ले, या सबकी भाभी बणन हो री, यो रांझा कोड बड़ा सै, मुंह पाड़े खड़ी सै इसकै आगे। माँ, इतना रांडा है ना यो कुंवारा, इतने देवर है, अर मुंह ना ढका रिश्ते हैं। देख ले चाची, भाई की बात पर गौर करिए, बजरंग भाई के कह है। अरे तू टेंशन ना ले। टेंशन के करूँ भाई, ताने मारे है चाची। मैं रहा भाई। भाई, तेरा तो भरोसा सै भाई मन्ने। उम्र बड़ी हो रही तेरी, चला पर नहीं। चल भाई। हाँ, पल्लू का बांध दे इसने इसका। अर तू के देखै मुंह पाड़े खड़ी खड़ी, तू तो राजी है नू सै, हो ले भीतर में। ओ केपी। हाँ भाभी। ठुआ के जाओ ने। आया। के बात, इब तो कई दिन हो गए दिखदे कोनी। बस भाभी, टेम सा ना लगदा, काम ही सा छेड़ लिया। 2 मिनट चाह पाणी के भी काढ लिया करो, हांसां, बोलां, बतलावां। भाभी, जी तो मेरा भी घणा ए करे है, लेकिन मैं के करूं, इस काम में फंसे इस तरह रहा हूं, बस टेम लागदा ए कोनी कती ए। अच्छा। और के? चोखा ए बिजनेस छेड़ राम राम ताई। राम राम। ये हांसण बोलण नै थमने बटोड़े पावैं सैं के? के हो गया माँ, तासला ठुआण खातर बुलाया था? सारा दिखा है मन्ने, बुलाया था तन्ने तासला ठुआण खातर। है बेशरम, शर्म कर ले किमे, अरे ठा के तासला नै घर नै हो ले। ताई, इसी किमे बात कोनी, तू तो खामखा छो मारी है। अरे रहण दे ने, जाणू हूँ मैं, जिसा सै तू। चाल अड़े तै। ठीक सै ताई। ठा रे तासला। इसने कोई ठुआणिया भी ना पांदा नाड़े। हो ले सीधी। सुणो के? 3 बज गए, खेत में कोन चालणा? 3 बज गए? चालांगे, नू कर तावली चाह बणा ले फिर। चाह तो मैं बणा ल्याऊंगी, माँ ने समझा नी द्यो। के कह दी माँ ने? कहण नै कसर के छोड़ दी। काल है काल गेले पड़ रही थी रांझण लेके, आज हाज बाड़ा में जीणा हराम कर रख्या था। के हो गया बाड़ा में? बाड़ा में हो के था, केपी बुला लिया तासला ठुआण खातर, ओड़े होगी शुरू, तै तो खसम करण लागी, नू करण लागी, के बेरा के के कही है, मेरे पे कोनी उठदी इब। तो माँ है यार, कह दी तो के बात होगी, तू भी छोटी छोटी बातां मुंह फुलाई जा है। तन्ने छोटी लाग गई, ठीक सै, अर माँ है तो रासर की बात होया करें। हाँ, तावले चल, चाय घूंट बना ल्या ना, माँ फिर रोले करेगी, बाहर हो जाएगी। राम राम मौसी। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, ठीक सां, ताम रे? ठीक सां हम तो। अच्छा, काकड़ी खाओ भी हैं? और क्या करूँ बेटा, बैठी बैठी खा ल्यूँ। अबे दान जड़ है, जात खाई जावा है। अरे कड़ै सैं, एक साइड के तो लिकड़ गए सारी। अच्छा। और मेरी बेबे कित ओड़ जा रही है? सारा दिन के आड़े पड़े थे, ईब गए हैं लिकड़ के खेत में। तेरी बेबे का तो भाई काम करण ने जी ना करदा। मौसी, क्यों टेंशन लिया करे? काम तो उन्ने करना है, के वारी करो, के सवेरी करो। अरे तू भी उल्टी बात करे सै संदीप, टेंशन मन्ने ना होगी तो और किसने होगी? घर बसाणा सै यो। मौसी, क्यों भड़क ले है? ये बसाणी है, ये उजाड़नी है। तू आराम तै रोटी खा कर, राम के नाम लिया कर। ले, ये आगे भाई। संदीप। राम राम जी। राम, क्या हाल है? ठीक है जी, अपनी बताओ। किस टाइम आ गया? बस इब आया था, 10 से 5 मिनट हुई थी। क्या बात रे, इसे तावले क्यां तै आगे? ईब तो गए थे। माँ, इसके पेट में दर्द हो गया था, ज्यां तै आणा पड़ गया। क्या हो गया रजनी? बेरा ना भाई के बणी, जाके खोदी के लागे थे, लागदे पेट में दर्द हो गया। भीतर नै हो ले, वो गोली पड़ी होगी, ले ले आगे नै हो के। चाय बना दे एक बार संदीप खातर। ना कोन्या जी, पाछे पी लेंगे, आराम होए पाछे। आजा। रजनी, होया के है? आराम? सोण कोन दे 2 मिनट? सो तो जाइए, नू बता आराम होया कोनी होया? तन्ने के मतलब है? तू जा ना आड़े तै। मन्ने मतलब नहीं होगा तो और किसने होगा? अर के तू तू करण लाग रही है तै? तू दिमाग खराब ना करे मेरा, काम कर ले अपना। क्यों रह रहा? कह दी ने तेरे तै, मेरा हाथ ना लगावे। माँ। हाँ। देख रजनी, क्या हो गया? अरे क्या हो गया इसा? के गोली लाग गई इसकै? बेरा ना माँ, किबे की बात करे है। खा लिया खून, चाल। क्या हो गया ये? रजनी? के है? क्या हो गया तेरे? किमे कोन्या। फिर न्यू कुकरा कर रही है? अपना काम कर ले जाके। क्या हो रहा है रे इसका? मन्ने के बेरा माँ। इन्ने कुकर गुस्सा में बोले सै तू मन्ने? कह दिया ना, मेरा हाथ ना लगावे। भाई, या तो किमे न्यू हो रही सै, कदे कोई दिक्कत हो रही हो? के बताऊं माँ? नू तो कदे ना बोल्या करे या। जिबे तो कहूँ था मैं। भाई, एक काम करे, अपणा बाबा की भभूति धरी है जोत आला में, और वा ल्या के चटा इसने, फिर झाड़ा लगवावांगे इसका। रजनी, ले, चट ले। रजनी। के हो गया? ठीक सै के? ठीक सूं, मेरे के हो रहा था? पेट दुखै था तेरा? इब तो सै आराम। क्या कहना बेटी इब? ठीक हूँ माँ। बेटा, चाल इसका झाड़ा लगवा ल्यावां। चल रजनी, चलांगे। आजा बेटा। झाड़ा? हाँ, तेरा पेट दुखै ना बेटी, आराम हो जाएगा, आजा। चल। आराम हो जाएगा बेटा, झटका तो आराम होगा उसका, कईयां का आराम होए सैं बाबा का। के बेरा माँ, मन्ने तो कदे इसे काम देखे कोनी। अरे मन्ने सुनी थी, वा तेरी ताई भी कह थी, बेरा ना किसका ले आई थी वा झाड़ा लगवा कन। ठीक सै माँ। और आजा बेटी, आजा आगे नै। राम राम महाराज जी। राम राम। बैठ जा। राम राम महाराज जी। हाँ। बैठ जा बेटी। किस तरह आणे हुए? महाराज जी, के आणे हुए, इस बहू ने देखो, के दिक्कत सै इसमें। के बात होगी? किमे बात तो बताओ। बेरा कोनी बाबा, सवेरे की बहकी बहकी बात करे। अच्छा, बहकी बहकी बात करे? हाँ बाबा। और डट। भाई, थम एक काम करो, इधर बन जाओ, खड़े हो। चलो। मुड़ के ना देखो उल्टा, ये चीज थमने कोनी बेरा के हो है, समझ में कोनी आंदी के? मुड़े आगे नै आड़ै भाई। उरै नै, उरै नै, आगे नै आड़ै। कोई दिक्कत कोनी, टेंशन ना ले। ऊपर नै देख, आंख्यां में आंख मिला। क्यां तै फंड कर रही है? किमे कोनी तेरे में। अरे एक बात बता, इन शरीफ माणसां नै क्यों तंग करे है? जी, मैं इननै घणी तंग कर राखी हूँ। कती जीणा हराम कर राख्या, काम पे काम, काम पे काम, और के करूँ? के चाहो तू इब? तेरा पैंडा छुटवा दूँ? छुटवा दो ना जी, यो एहसान मैं आपका जिंदगी भर नहीं भूलूंगी। कोई बात नहीं, छुट जा तेरा पैंडा। आ जाओ रे, आ जाओ भगतो, आ जाओ। हो ले, मुड़ी पीछे हो ले, उल्टी हट, उल्टी हो। के नाम है तेरा? बजरंग है बाबा। सुन ले बजरंग, ये चीज है ना, महसूस करी जाया करे। जिस तरह हवा है ना, दिखे कोनी, लेकिन तन्नै बेरा पाटेगा हवा है। इसके वहाँ भाई एक कोनी, दो नहीं, तीन है। और टेम लगा, इलाज चलेगा। तो बाबा कर दो, म्हारा पैंडा छुटवा दो, हम तो तंग हो रहे हैं। हो जाएगा, टेंशन ना ले। 1000 रुपये दे एक बार। हाँ, तू न्यू ना सोचिए मन्नै लोभ सै हो। देख, इसके मान ले, वो गोला गाला होगा, सामग्री सुमग्री, सनक सनक देणी पड़्या करे इसमें। ठीक सै? ठीक सै बाबा। हाँ, इसनै कने छेड़ियो ना। ठीक सै बाबा। हाँ, सुणे, तू इस तै परा रहिए। ठीक सै ना? ठीक सै बाबा। हाँ, तेरे फायदे खातर कहूँ। बजरंग। हाँ माँ। बेटा, कै दिन हो गए इसनै पड़ी नै, किमे काम धंधा की कह दिया कर, इसनै कर लेगी। मेरा तो के काम बणे सै इब, मेरे तो गोड्डे में दर्द हो रहा है। माँ, उस बाबा नै कही थी रे, आराम करण दियो इसनै, आसंग कोनी इसकी। हाँ बेटा, न्यू के काम चालेगा, कह दे इसनै, काम कर लेगी। ठीक सै माँ, कह दूंगा। कह देगा के? कह उसनै, दो दिन का गोबर पड़्या सै, गेर आवैगी उठ के। कहूँ माँ। माए। हाँ। के करे थी? अरे के करूँ थी, बर्तन जचाऊँ थी बेटा भीतर रसोई में। एक गिलास लासी का ल्या माँ, कालजा बळै है। कालजा बळै, ले, ले आऊँ सूं। नूण गेर लिए, वो के हो गया रजनी का है? क्या हो गया रे बहू का? रजनी। ए, ठा इसनै। रजनी, ए बेटा। ठा माँ, दिखाई। बजरंग? हाँ, राम राम बाबा। राम राम, के बात हुई? गोबर गेरण जा थी। हाँ। अर आंगण तै गई थी, तड़ पड़ी। कोई बात कोनी, एक काम कर, बड़ी चीनी ल्या। ओए होए। के बात बाबा, के ज्ञान है इसका? ज्ञान तो माड़ा है जी, संकट घणा भार्या है। बजरंग, तू न्यू कर, उसके ऊपर का है ना, वार के ना, अब बालण ढाल करके आ। बाबा, ठीक तो हो जाएगी ना बहू? अपनी तरफ तै कसर कोनी छोड़ां जी, फिर मन्नै सलाह गलती बात माड़ी लागै। न्यू क्यूकर बोलो बाबा, म्हारा तो ढूंढ का नाश हो जाएगा। कोनी ठीक होई माँ? ना बेटा, बाबा की बात तो सुन ले। बजरंग। हाँ बाबा। तू एक बार उरै नै आ मेरे गेल, नून चाल। क्यों, घबराने की बात तो नहीं बाबा? अरे सुण भी, रुक तो। ये मेरी सच्चाई है ना, फिर कड़वी है। क्या हो गया इसा? इसकी कोख बंधवा रखी एक तो, और संकट सै भार्या, इस तै पैंडा छुटवा ले। पैंडा कुकर छुटवा ल्यूं बाबा? कुकर छुटवा, तन्नै बेरा कोनी? ब्याही आ री है, कित जागी इब? अरे ब्याही आ री है, ब्याह तो फिर तू जागा, इस तै तलाक ले ले। तलाक ले ले बाबा? चार कदम उल्टा ना हट, आगे मेरे कानी आ। सही कहूँ हूँ मैं, ना तो सारा ढूंढ का नाश कर देगी, ऊँट में टिल्ला हो जाएगा और ईंट तै ईंट बाजेंगी। बेटा, किसे बड्डा स्याणा की मान भी लिया करे, अर तन्नै शर्म आंदी हो ना, तो इसका बाप धोरै, इसका भाई धोरै मैं कर दूंगी फोन, अर छुटा इसतै पैंडा, ले ले तलाक। Our new बता, जिस पेड़ का फल नहीं लागै ना, वो के काम का है? बेवकूफ, मैं थारे फायदे कहूँ हूँ। ए माँ, मेरा दिमाग खराब ना करो थम। देखो जी, तम घर के बड्डे हो, मुखिया हो, स्याणे हो और समझदार हो, इस बात ने सुलझा ल्यो। और मेरे बस का सौदा सै कोनी यो। हमने बड़े बड़े संकट काटे हैं, जिसमें बड़ी आफत सै। ठीक सै जी। हाँ। मेरा बेटा तो मानै कोनी, मैं करूंगी इस काम ने। हाँ, कर द्यो। ठीक सै। क्यों पागल हो रहा है इसका पाछै? छोड़ इसका हाथ ने, किमे काम कर ले ना। देख क्यूकर रोवै सै लुगाइयां की ढाळे। लागी दोस्ती कै किसकी नजर, बदल जावेगा तू, नहीं थी खबर। राम राम जी। राम राम जी। के बात है, इतना करड़ा फोन क्यां तै करया? और के करदे जी, वा तो पड़ी सै खाट में, मेरा छोरा बावळा हो रहा है, सारा दिन उसके ऊपर पड़्या रह सै, काम करदा ना धंधा करदा, मेरा तो ढूंढ का नाश हो गया जमा। फिर भी हम के करां मौसी? करणा यो ए सै, थारी ने ले जाओ 10-15 दिन खातर, तेरी के बाहण कोन्या? मौसी, हम तो ले जावें, पर तू धकताणा सा करी है। बाबू, थम किस टाइम आए? हम तो इब्बे आए हैं बेटी, तू ठीक सै के? ठीक सूं बाबू, मेरे के हो रहा है? या तो ठीक ए सै, मारा तो हमने गिया। आ माँ, मन्ने के कर दिया? और इस तै फालतू के करेगी? रुक जा मौसी, मन्ने करण दे एक बात है। हाँ बेबे, मौसी के कहण लाग रही है? संदीप, किमे बात कोनी, इसके ऊपरी पराई सी हो रही है, चक्कर चाक्कर आ जाए इसने, काम इस पै होंदा कोनी, ज्यां तै मेरी माँ चिंगर रही है। तो जी किसे स्याणे सपटा नै दिखाओ, इसका गंडा तबीज कराओ। थारी ओड़ की के हमने दिखाई ए ना सै, हम तो छिक लिए दिखा दिखा के। अर इब ले जाओ थारी नै, थम दिखा ल्यो। इसी के बात करे मौसी, दिक्कत के बेरा किस में हो जे? अर म्हारी कौन सी फालतू, हम दिखा लेंगे। जा बेबे, ठा ले बैग। बैठो ना, खड़े हो एक बार। क्या था? बैग काढूंगी इसमें तै। बैठ एक बार। जाओ। तो ये माँ ने मेरे बाबू को बुला लिया, जाना तो पड़ेगा। रजनी, नू ना सोचिए मैं तेरे तै दूर हो गया। याद करेगी ना, खड़ा पाऊंगा। मैं भी आपने छोड़ के राजी कोनी, फिर के करूँ, मजबूरी है मेरी। और जिस तरह ही थोड़ा बहुत आराम होगा ना, मैं आ जाऊँगी। एक आप ही तो हो जो मन्ने समझो हो। ठीक है, जा तो फिर। कोई गाम गमीणे जांदा हो ना, इसा भुंडा मुँह तो कोनी भेज्या करें। और आप ही कह्या करो थोड़ा हंस के। और जी, खेती बाड़ी किसी लाग रही है? खेती बाड़ी के आग लागे थी, इसने कर रख्या हमारा तो खेती का भी नाश। कुण संभाला था खेती ने? इसने संभाला, खेती ने संभाला हमें। चल ना बाबू। इब या लिकड़ जाएगी जब संभालांगे। कोई बात ना जी, ठीक हो, बस बेरा दे देंगे। ठीक सै। कित जा माँ? अरे बाड़ा कानी जा के आऊँ हूँ। रजनी का फोन आया था। मैं नाटी थी ना तने, उस तै बात करण की कोई जरूरत ना है। अर आपां ल्यावां ही कोनी उसने, तलाक दिवाऊंगी तने मैं इबे। किसी बात करे माँ, इब उसका आराम है, अर ले आऊंगा उसने मैं। बेटा, मैं के तेरा बुरा चाहूँ सूं? तू चाहवै कोनी तू बाप बणे अर मैं दादी बणूं। मेरा एक ए सपना है, मेरा बेटा के नाम ना चाल जा। अर बेटा, बाबा की बात भूल गया तू, तलाक ले ले उसतै, अर वा तन्नै छोड़नी पड़ेगी। माँ, नू थोड़ी छोड़ी जा है, ब्याह के ल्या राखी वा। बेटा, आज मेरे समझ में आ गई कि माँ का दूध तै ज्यादा बहू का प्यार बड़ा है तेरे खातर। माँ कुछ भी नहीं है। माँ, तू तो मेरे खातर सब किमे है, नू ना करे। बेटा, मैं तेरे खातर सब किमे ना, तो धर मेरे सिर पै हाथ। आज के बाद तू बहू तै बात नहीं करेगा और ना उसने ल्यावेगा। माँ। बेटा, मैं समझ गई, तेरी माँ मर गई आज तै। मर गई तेरी माँ। माँ, नू ना करे तू। बेटा, तेरी माँ कुछ नहीं है बहू का आगे। हार गई मैं आज। ना माँ, नू ना करे तू। कोनी बात करूँ मैं। भुला दूंगा माँ रजनी ने मैं आज पाछे। वादा करूँ माँ तेरे तै। ठीक है बेटा। हाँ जी। राम राम बाबा। राम राम। के रहा हो, काम हो लिया फिर वो तलाक आला? ना बाबा, कड़ै हो लिया, वो मानदे कोन्या उसका बाप अर भाई, तलाक नै साफ नाटगे। कोई बात कोनी, मैं जाऊंगा उड़ै और सारा सौदा मैं सेट कर आऊंगा। फिर थमने एक काम करना पड़ेगा। के बाबा? बजरंग के धोरै फोन करवाऊंगा और जो मैं कहूँ वो हाँ भरी जागा। बाकी काम आगे का मेरा है। ठीक सै बाबा, बजरंग नै तो मैं कह द्यूंगी, उड़ै का काम थारा सै, मना ल्यो उसनै। ठीक सै, माफ कर दूंगा। ठीक सै बाबा। राम राम। राम राम जी। तो ठीक सो? ठीक सां, पिछाणे कोनी। मैं जी सुई तै आया हूँ, भगत सूं। सुई का तो जिक्रा ए ना करो जी, म्हारे रिश्तेदार इसे हैं, फोन ए ना ठांदे। बेरा मन्नै किसे के निकम्मे आदमी हैं, एक नंबर के गिरोड़े माणस हैं। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक। अरे एक बात और बताऊं थमने, छोरी की है ना, इतनी उड़ान लाग रहे हैं, मेरे बस कहंदे शर्म सी आवै, के कहूँ? इसे आदमी तो कोनी थे जी वे। इसे कोनी, थम के सोचो, या छोरी राजी खुशी घाली है, या छोरी घर तै काढ़ी है। किसी बात करो जी थम, बटेऊ नै कही थी लेण आवैगा वो। वो लेण आवैगा? पागल हो आप, एक नंबर का जार ला लिया उसनै। सारे गाम में मुंह मारदा हांडै हो। देखो जी, सारी बात ठीक सै, लेकिन यो इल्जाम लगाण की जरूरत कोनी। थारा इलाज मन्नै करया थाने। थारा बाप बैठ्या है, कहंदे शर्म आवै मन्नै, उरै ना हो मेरे कन्नै। आइयो। उरै आओ थम। इसी के बात होगी? किम्मे कोनी, मेरी बात सुणो। सारी उम्र थम रहोगे ना, थारी नू तू मैं रहेगी, 1% भी कोनी बणै। अर इसी चंडाल लुगाई उसकी माँ, नू ला ले एक नंबर की निकम्मी। मेरे कान्ही नू के देखो हो, उसने तो दूसरी छोरी की तैयारी और पकड़ राखी है। दूसरी छोरी की तैयारी करे है? के बात करो आप? मैं जाके मनाऊंगी मेरी सासू नै। मनाणे की जरूरत सै, तलाक ले। वो छैल छोरा बाट देखण लाग रहा तेरी। छैल छोरा? कहणा के चाहो हो आप? उस दिन तो सूती सूती मुस्कुरावै थी ना, मैं सारी समझ गया था। और बावली, तन्नै राणी बणा के राखूंगा। बाबू, आइए, तावळा राजा मिल गया। के बात, इब के हो गया? के बात सै बेटी? बाबू, सारा करया धरया इसका, यो मेरे तै ब्याह करणा चाहवै है। मेरे कान्ही देख देख के तै तो हंसै थी, इसमें मेरी के गलती है? फिर मैं तो काम तै बचदी हांसूं थी। अर बाबू, या नौबत खड़ी करणिया यो ए सै, इसनै सलाह दी थी मेरे तै या। देखो जी, थारा उन तै तो पंडा छूट जाएगा। आज तो ब्याह को आज भी तैयार हूँ मैं। ले तन्नै मैं अरे गंदा, तू ये सब बोल रहा है। अरे शर्म नहीं आती तन्नै जमा भी? डूब रहा है। ये पाखंडिया चक्करां में तो घर उजड़े हैं। चल बेटी, बहुत मोटी गलती हो रही है। बाबू, मैं चाय बणा ल्याऊं। रुक बेटी। के बाबू? चाय पीण का टेम कोनी, तन्नै बहुत बड़ी गलती कर रखी है। अर तावळी चाल, उन तै माफी मांगांगे, नहीं तो तेरा घर उजड़ जाएगा। चल बाबू। चलो। अरे बजरंगे। हाँ माँ। बेटा, खेत कान्ही गेड़ा मार्या? खेत में माँ के करूँ, घास चढ़ गया उस बाड़ी में, किम्मे कोनी हो। अरे किम्मे बच रहा है, उसनै तो सुधार ले, देख्या जा कने। माँ एकला पै किम्मे कोनी होवै, मन्नै सोण दे, नींद आवै है। तेरी या नींद पूरी होगी, कोनी होवै। ठीक सै माँ, तू तो नुए गेली पड़ी रह। रुको बेटा, एक बार आड़ै आओ। राम राम जी। हो रही है तेरी राम राम। के भूल गया रे? इब के लेण आया सै? एक गलतफहमी थी जी अपणे बीच में, और उसनै दूर करण आया हूँ। के दूर करेगा तू? म्हारा पैंडा छोड़ द्यो। मौसी, बात तो आराम तै कर ले, उखाण हो रही तू। माँ, बात तो सुण ले इनकी। के सुण ल्यूं इनकी बे? माँ, एक बार बात तो सुण ले मेरी। मन्नै यो ड्रामा खेल्या था और उस भगत नै मेरा साथ दिया था। के ड्रामा था? मेरे में भूत भात किम्मे कोन था। और आपां उस दिन मंदिर में गए थे ना, आप बाहर काढ़े थे दोनों, वा उसकी सारी साजिश थी, सारा प्लान था उसका। तो तन्नै यो ड्रामा क्यों करया? वो तो मन्नै काम तै बचण खातर करया था, लेकिन मन्नै कोन बेरा था इस ड्रामा में मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी और लोग फायदा ठा जाएंगे। उस ढोंगी की बात करो हो जी, आज वो म्हारा घर नै जा लिया था। वो तो हमनै भेज्या था तलाक खातर ही। तलाक खातर कोनी जी, वो रिश्ते खातर गया था। रिश्ता किसका? रजनी का जी। वो अपणा रोळा मचवा के खुद ब्याह करणा चाहवै था। और आज सबतै ज्यादा जरूरत इसनै थारी है, इसनै संभाळ ल्यो, इसकै तो माँ कोनी। इब इसनै मेरी के जरूरत पड़गी? खुशी की बात है जी, या माँ बणन आळी है। माँ बणन आळी सै? अर वो बाबा नाटै था कि या कदे माँ ए ना बणै, इसकी तो कोख बंधवा राखी सै। माँ, तू इब भी बाबा के चक्करां में पड़ रही है के? उस ढोंगी पै भी विश्वास करो आप। सारी गलती मेरी है माँ, नी या नौबत नी आणी थी, मन्ने माफ कर दे। ए मेरी बेटी, किमे तो गलती मेरी भी सै। उस ढोंगी के चक्करां में आके ना मेरी बेटी मन्ने घर तै काढ दी थी। मन्ने भी माफ कर दे बेटी। अरे भाइयो, थमने स्टोरी देखी है तो थम ना ढोंग के चक्करों पड़ जाइयो ना, जिस तरह म्हारा घर का नाश हुआ था ना, नुए थारा घर का हो जाएगा। बाकी थम स्टोरी देख ली, समझ गए होगे। जय हरियाणा, जय।